नमस्कार दोस्तों, आप सबका स्वागत है आपके अपने YouTube चैनल मस्ताना सिंगर यूपी में। और आज आप सबके बीच एक बहुत ही प्यारा गीत लेकर के आया हूँ। उम्मीद करता हूँ कि ये गीत आप लोगों को बहुत ज़्यादा पसंद आएगा, जो कि हमारे शिक्षा के ऊपर है। और शिक्षा को लेकर के इस गीत में सारी चीज़ें दर्शाई गई है, बताई गई है, जो सारी चीज़ें हैं। तो दोस्तों, उम्मीद करता हूँ कि ये गीत आप लोगों को बहुत ज़्यादा पसंद आएगा। आइए आप लोगों को गीत सुनाता हूँ। अरे नूनू रोटी खा के भले जिंदगी बितावा, अपने न पढ़ला बाकी बच्चवन के पढ़ावा। नूनू रोटी खा के भले जिंदगी बितावा, अपने न पढ़ला बाकी बच्चवन के पढ़ावा। पढ़ी लिखी सीखी उहे जग में महान बा। पढ़ी लिखी सीखी उहे जग में महान बा। पढ़ लिख बबुआ कलमिए में जान बा। पढ़ लिख बबुआ कलमिए में जान बा। नूनू रोटी खा के भले जिंदगी बितावा, अपने न पढ़ला बाकी बच्चवन के पढ़ावा। पढ़ी लिखी सीखी उहे जग में महान बा। पढ़ लिख बबुआ कलमिए में जान बा। पढ़ लिख बबुआ कलमिए में जान बा। और कैसे? अरे हे पढ़ाई अम्बेडकर जी कैले, घरे घरे शिक्षा के अलख जगैले। इहे पढ़ाई अम्बेडकर जी कैले, घरे घरे शिक्षा के अलख जगैले। पढ़ी लिखी राच दिहले देख संविधान बा। पढ़ी लिखी राच दिहले देख संविधान बा। पढ़ लिख बबुआ कलमिए में जान बा। पढ़ लिख बबुआ कलमिए में जान बा। और कैसे? अरे सर्वपल्ली राधा कृष्ण सावित्रीबाई, सर्वपल्ली राधा कृष्ण सावित्रीबाई, शिक्षित समाज खातिर लड़ली लड़ाई। सर्वपल्ली राधा कृष्ण सावित्रीबाई, शिक्षित समाज खातिर लड़ली लड़ाई। शिक्षा के गुण गावत बेदवा पुराण बा। शिक्षा के गुण गावत बेदवा पुराण बा। पढ़ लिख बबुआ कलमिए में जान बा। पढ़ लिख बबुआ कलमिए में जान बा। नूनू रोटी खा के भले जिंदगी बितावा, अपने न पढ़ला बाकी बच्चवन के पढ़ावा। पढ़ी लिखी सीखी उहे जग में महान बा। पढ़ लिख बबुआ कलमिए में जान बा। पढ़ लिख बबुआ कलमिए में जान बा। पढ़ लिख बबुआ कलमिए में जान बा।